अभी तक हमारा चैनल के आप सब्सक्राइब नहीं कैले तो आप बिल्कुल फ्री में सब्सक्राइब कर सकतानी। लाल रंग से लिखल बा सब्सक्राइब, ओकरा पर आराम से क्लिक करी। एक बाद जुड़ जाई हमारा चैनल से। यदि आप वीडियो प्ले कैले बनी अपना मोबाइल में तो एक बाद आपके एगो बेल आइकन दिखी, ओकरा के दबा के आप हम जौन भी नया वीडियो डालम वो आपके मैसेज के माध्यम से आपके मिलत रही। थैंक यू। जय भोजपुरी। आज की रिपोर्ट में आप सबके बीच में एगो बहुत ही खास न्यूज लेके आयल बानी। आप सबके गर्व होके चाहिए वो भोजपुरी स्टार के बारे में हम बतावे जा रहा बानी जे 2017 में आके भोजपुरी के सबसे बड़ कमाए वाला अभिनेता यानी अमीर अभिनेता बन चुकल बड़ा। जी हम बात कर रहा बानी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी, भोजपुरी बाहुबली, भोजपुरी के सुर के सिरमौर, भोजपुरिया मोहम्मद रफ़ी। बहुत सारा नाम मिलल बा। भोजपुरी बॉक्स ऑफिस के जान भी कहल जाला। इनका बहुत सारा नाम मिलल। फिलहाल में इनका एगो अवार्ड से नवाजल गई है जौन की हिंदी जगत के, हिंदी फिल्मन के सबसे बड़ा अवार्ड कहल जाला। पूरे इंटरनेशनल लेवल पर अवार्ड के सम्मानित कइल जाला। बॉलीवुड के बड़े बड़े कलाकारन के वो अवार्ड ना मिल पावेला। वो अवार्ड से पवन सिंह के नवाजल गई। जौन अवार्ड के नाम है दादा साहेब फाल्के। तो इनका लोकप्रियता और शुमारी में 4 चांद लाग गई बा। इनकर लोकप्रियता सिर्फ बिहार यूपी में भोजपुरी में ना रह के अब इंटरनेशनल लेवल तो हो गई बा सिर्फ। लेकिन हरदम ही कहत आवेले कि हम भोजपुरी खातिर चाहिए नहीं और भोजपुरी से हम पहचानल जानी। हमारे बहुत खुशी के बात बा। और भोजपुरिया जहान भोजपुरिया दर्शक हमार सबसे बड़ भगवान है लोग। इहे इनके लोग के पूछ के आज अनपढ़ आदमी होके बचपन से लागल बानी। आज हमरा के ये मुकाम तक पहुँचेले बा लोग। जी हम आपके बतावे जा रहा बानी पवन सिंह जी बन चुकल बड़े 2017 में भोजपुरी के सबसे कमाए वाला अभिनेता, सबसे अमीर अभिनेता। कैसे आपके सारा प्रूफ बताएं, आप लास्ट तक वीडियो देखत रही। आपके बतावे जा रहा बानी अभी एगो फिलहाल खबर आई रहे कि पवन सिंह के सालाना आय मतलब एक साल में कम से कम 10 करोड़ के करीब में कमा ले बेले। जी भैया 10 करोड़ के करीब में कमा ले बेले। जैसे भोजपुरी में ऐसा पहिलका इस शख्स बारे जे इतना ज़्यादा पैसा कमा ले 10 करोड़ एक साल में। आपके बतावल चाहता नहीं इनका कमाई के माध्यम सिर्फ एक एक्टिंग ही ना, सिर्फ एक डांसिंग सिंगिंग ही ना, सिर्फ एक स्टेज शो ही ना, ये तीनों मिला के बाटे। एक्टिंग भी बढ़िया करेले, सिंगिंग में भी पैसा इनका आवेला, स्टेज शो भी करेले। एक्टिंग खातिर एक फिल्म में इस 60 से 70 लाख के करीब में पैसा लेवेले। 55 से 60 लाख फिक्स बाटे। लेकिन बात आई रही कि सत्या फिल्म में 70 लाख तक ही ले रहन। और बतावल चाहता नहीं कभी कभी कोनो फिल्म में प्रॉफिट शेयर भी लेवेले। और आपके बतावल चाहता नहीं स्टेज शो खातिर 12 लाख 10 लाख के करीब में ले लेवेले। 10 से 12 लाख एल्बम करेले, उनमें भी सबसे ज़्यादा पैसा लेवेले। काहे कि भोजपुरी के सबसे बड़ सिंगर हवन। बहुत सारा कमाए के माध्यम बा जौना से भोजपुरी के सबसे अमीर अभिनेता बन चुकल बड़े। फिलहाल में आपके पता होई कि वो गाड़ी ले रहन जौन के गाड़ी मर्सिडीज हिया। सबसे महंगा 80 लाख से 90 लाख के ओकर कीमत बतावल जा रहा बा। जी हाँ 80 लाख से 90 लाख के सबसे महंगा गाड़ी इनके पास बाटे। फ्लैट जौन के ले बड़े 4 से 5 करोड़ के वो फ्लैट बतावल जात रहे। बहुत ज़्यादा ऐसा प्रूफ अब दिख रहा बा। लेकिन इनका लाइफ में थोड़ा सा एक बाटे के अकेला बाड़े अभी तक क्योंकि जोड़ीदार नईखन बनैले रहन। लेकिन किस्मत के कहा हम कुछ भी कर सकता। तो आशा करते हैं जहाँ हम सब भोजपुरी दर्शक भोजपुरी फैंस क्लब के पहुँच जल्दी अपन करन और खुशी हंसी रहियन। तो आप लोग भी के रिपोर्ट अच्छा लग रही तो हमारा चैनल से जुड़ जाइए। भोजपुरी फैंस क्लब से लाइक कमेंट शेयर कई आपके बड़प्पन हुई। और जय भोजपुरी बोल दी।